आपण से कसन छो। गोरुम जन्मो पोर्या तारा, मुओ मलक सर्जित करेरो। हा, हा। हरो भरो करेरो। गोरुन केसुलनाई मोरायवाळो, बिडो उठायवाळो शूरवीर सेवालाल महाराज। वाह। सुके काटान हरे करेवाळ नायकडा हजू संग। वाह। तमने हमने जन्म देन दन्या दकाळेवाळ तमार हमार सेरज याडी बाप। हा, हा, हा। आणि हमार समाजेम असे शूरवीर योद्धा हेन चलेगे जको, वाह। लाखा गोर, जंगी भंगी, मिट भुक्या, आला उदल, गोरा बादल, दुर्गा राणी, झलकारी राणी, येनुन सेन हर्द करतो यो म, वाह। प्रकाश राठोड खोलारो। जय सेवालाल। वाह। भियाव, म कनाईच भजन किदो कोनी, पण आब उबर गोजू। वाह, वाह। म्हणजे मार सुरुवात छ। म येर आंग कनाईच बोलेन छी, ई मार सुरुवात छ, कमी जास्त वे जाय तो एक बारक्या तमारो एक छोरा सुरुवात कररोच करतानी पदरीम घाल लीजो। हा, हा। हा। याडी कळजेरो घड। वा, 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 वा। याडी कळजेरो घड, बाप कटारी रे वाड। वा। याडी कळजेरो घड, बाप सटारी रे वाड। केनी के तू आय काई, कसे काढ मेले दाड। याडी सिळगार छेंडी, बाप भडंग उन्हाळो। याडी सिळगार छेंडी, बाप भडंग उन्हाळो। ओरे लोई पाणी सारू, उतो मांड मेलो माळो। याडी ढावलेम रोई, बाप काढो कोनी आसू। तमारा घरेरो नणो केरे वासू। याडी समाळी उघार, जना बापेरो आधार। आत छोड गो पिंजरो। वा। आत छोड गो पिंजरो, सारी ठालो वेगो घर, सारी ठालो वेगो घर। ई बाप जान हा, हा। 32 वर्ष पूर्ण वेगे। शाबास। तो 32 वर्षेरो संघर्ष, हा, ये याडीरो कसो हेणो। वा, वा, वा। आज बारक्या बालबच्या नानेती मोठे करा आज नाती पोतेवाळ वेगी। हा, हा। ओर संघर्षेर दाद देन पाहिजे। अरे वा। नारायण, एखादी बाई जना वय कमी रच, जना एखादी बाईरो माटी समाज आवच, वा। ऊ संघर्ष घणो वेगळोच। आणि आपणे समाजेर जना देखेर दृष्टिकोन घणो वेगळे प्रकारेरो छ। वा, वा, वा। तरी ये बारक्या बालबच्या कंती याडी आज नातेपोतेवाळ हेगी आणि ओर नातेपोतेवाळ हे बादेम बी तोन कुछ ओर बालबच्या अतरा लायक बणे, ई घणो मोटो वात छ। वा। करताय काई कच? हा। नारायण, यासे लाल पैदा हेगे। वा। वा। घणो मोटो वात छ। करण कच, ऊ इंडा सारू किदी चाळो, झाडे परा मांडी माळो। बांधो कादी टिकोरी काळो, ए, कमेडी तू। या पर पर किदी तरी तुटेली ओ, माया जीवना गुता गो। ऊ इंडा सारू किदी चाळो, झाडे परा मांडी माळो। सारू किदी चाळो, झाडे पर मांडी माळो। तो बांधो का दिटी कोनी काळो ए, खंबेरी तू। या बा फड फड किदी तारी। धुंडेनी वो माया मा जीवडा गुदागो। हो, हो। काई कच पांडू, नारायण। ऊ इंडा सारू किदी चाळो, झाडे पर मांडी माळो। तू बांधो का दिटी कोनी काळो ए, खंबेरी तू। जना एक झाडे पर कंबेडीर दी इंडा रच। हा। जना ओ दी इंडा मेलदस। वा। जना ओ इंडा सारू काई न तडफड करच। तडफड करच। जू। हा। हमार विकास भ्या आणि ओरो भाई, ई याडी, ये दी बाल बच्चान ओतीन आंग पोसे सारू काई न किदी। आहा। ओर कष्ट कसे हुये। वा, वा। करन कच, ऊ इंडा सारू किदी चाळो, झाडे पर मांडी माळो। तू बांधो का दिटी कोनी काळो ए, खंबेरी तू। या बा फड फड किदी तारी धुंडेनी वो। माया मा जीवडा गुदागो। ए मळी कोनी जार सुदो, मळी कोनी खोडी। अरे भाई वा। अन हाल भोगे जीवणे मा आई कोनी गोडी। आहा। मळी कोनी जार सुदो, मळी कोनी खोडी। अरे वा। हाल भोगे जीवणे मा आई कोनी गोडी। वा, वा, वा। या बे करू कर बडबड मंडेरी वो। माया मा जीवडा गुदागोरो। ऊ इंडा सारू किदी चाळो, झाडे पर मांडी माळो। ओ बांधो का दिटी कोनी काळो ए, खंबेरी तू। या बा फड फड किदी तारी धुंडेनी वो, माया मा जीवडा गुदागो। हो, हो। नारायण। हा। 32 सालेर हेट। वाह। ये तांडे हनु। हा, हा। मोजका घर रे। शाबास। मोजका घर हेणू। बड़े बड़े। लोकुन खाए पेरो प्रश्न मोटो हेणू। हा। ओ टाइमेन मळी कोनी जार सुदो, मळी कोनी खोडी। मळी कोनी। हाल भोगे जीवणे मा आई कोनी गोडी। गोडी आई कोनी। ऊ याडी मनेर धडपड करू करच। अरे वा। करताणी कच। हा। ए मळी कोनी जार सुदो, मळी कोनी खोडी। वा, वा। हाल भोगे जीवणे मा आई कोनी गोडी। दादा आई कोनी गोडी, दादा आई कोनी गोडी। करू कर धडपड मनेरी वो। माया मा जीवडा गुदागोरो। ऊ इंडा सारू किदी चाळो, झाडे पर मांडी माळो। ओ बांधो का दिटी कोनी काळो ए, खंबेरी तू। या फड फड किदी तारी। धुंडेनी वो, माया मा जीवडा गुदागो। ए कंसार क्युबो किदी काडी ती काडी। अरे। घरे माईती जोई बेटान बोडी। वा, वा, वा। संसार हुबो किदी काडी ती काडी। अरे। घरे माईती जोई बेटान बोडी। वा, वा, वा। करू कर बडबड मनेरी वो। माया मा जीवडा गुदागोरो। ऊ इंडा सारू किदी चाळो, झाडे पर मांडी माळो। ओ बांधो का दिटी कोनी काळो ए, खंबेरी तू। या बा फड फड किदी तारी धुंडेनी वो, माया मा जीवडा गुदागो। नारायण, अशी प्रकारे ती कॉमेडी। हा, मांडो माळमेलीच। मांडो माळमेलीच। हा, हा। नारायण, अब देख, ये तांडे मनक्या न रेर कारण एक। अब से लोक साटान चले गेच। चले गे, चले गे। रेगेच कोण चार पाच जे छ डोकरी डोकरा। येच रेगेच। थंडी बेटेच काय करिये। तो नारायण, भजन काई कच? अमर अमृत केरी होळी रे राजा कोरी कोरेरी देवाळे दा। अमर अमृत केरी होळी रे राजा कोरेरी देवाळे दा। अमर अमृत केरी होळी रे। कोरे कोरेरी देवाळे दा। अमर अमृत केरी होळी रे राजा कोरे कोरेरी देवाळे दा। देशो देश तोड रे साटा। वा, वा, वा। रस्ता पपोड रे भाटा। हा, हा, हा। वटारे साटारी मोळी रे। राजा कोरे कोरेरी देवाळे दा। अमर अमृत केरी होळी रे। राजा कोरे कोरेरी देवाळे दा। नारायण। हा। ई सीजन चालू हेगो। हा। दिवाळी टाइमेन तम दिटे। हा। लोकूर कारखाना चालू हेगे। बॉयलर फिट गे। हा। वा। तो नारायण, होळी टाइमेन आपणो गोरमाटी से कर्नाटक, आंध्रा, एमपी, यूपी साम साटा तोडून चले गे। चले गे, चले गे। आणि कोरी कोर मजाम दिवाळी कररेच। करताणी कच, अमर अमृत केरी होळी रे। राजा कोरे कोरेरी देवाळे दा। अमर अमृत केरी होळी रे। राजा कोरी कोरेरी देवाळे दा। देशो देश तोड रे साटा। रस्ता पपोड रे भाटा। वटारे साटारी मोळी रे। राजा कोरे कोरेरी देवाळे दा। अमर अमृत केरी होळी रे। राजा कोरे कोरेरी देवाळे दा। रे सारू बांधे हम बंगला। निवदे नती पो कोनी कागला। अंधारे म सुती मारी टोळी रे। राजा कोरे कोरेरी देवाळे दा। अमर अमृत केरी होळी रे। राजा कोरे कोरेरी देवाळे दा। बेटे सारू फोडे हम खाडी। विचारेरी मळी कोनी बोडी। लेन चाली माते पर मोळी रे। राजा कोरे कोरेरी देवाळे दा। अमर अमृत केरी होळी रे। राजा कोरे कोरेरी देवाळे दा। हो। नारायण, अब साटा तोडरेच। हा। तो नारायण, आपणे काळेम नारायण कोण तोडरो? घणो घणो 2000 ते 2200 टन साटा आपण घालरे छा। घालरे, घालरे। पण आपण डोकरी डोकरा जना साटा तोडे। तोडे। वो 5000-5000 टन साटा तोडे। वा। रातन दाड कोनी कळो। जना पिसा कमी। रातोणा सुद्धा लाईट लगाडन तोडे। 20,000 उचल। हा। अब 3 लाख। 3 लाख देताणी बी 2200 उच्च जारे कोनी। 3 लाख लेन 10 हजारे। तो नारायण। हा। काई कच? हा। लाईट लगाडन हम। वा, वा। सारी रात कररे काम। हा, हा। लेन चाली माते परमोळी रे राजा। कोरे, कोरे, रीदवाळे जा। अमर अमर दकेरी होळी रे। राजा कोरे, कोरे, रीदवाळे जा। लाईट लगाडन हम। वा, वा, वा। सारी रात कररे काम। आहा, आहा। मुकादम मारत यारोळी रे। राजा कोरे, कोरे, रीदवाळे जा। अमर अमर दकेरी होळी रे। राजा कोरे, कोरे, रीदवाळे जा। सुरेश भिया। हा। म एक शेवटेर भजन लुचू। ला, ला, ला। मार दादा कौड गामेरो नामदेव डोकरा। वा। मार दादार भाई। हा। वाघे सोबत बातुरमो। हा, वाघे सोबत बातुरमो। जना एक भिया वोत बेटो तो जना केलागो। हा। वाघ ऊ फॉरेस्ट ऑफिसर छ ऊ भिया। आणि ऊ एक कोर forest officer rare बादेम बी ऊ खुर्ची बेसो बेसारच। वा। आणि वाघ रस्ता सामीती आवच आणि ऊन वटान झल्ले जावस। शाबास। पण हमार दादा कसो हेतो? कसो? वाघे सोबत बातू रमेन लगो। रमो। आज भी वो दादार पुटे पंजा हेतो, दादा समान एक 7 वर्ष गे, पण वो डोकरा जतेसाणी हेतो। हा। वो डोकरा पुटे आज भी पण वाघेर पंजार खुने हेती। शाबास। तो ऊ एक शेवटेर एक भजन लुचू म। ए वाघे सोबत बातू साप मारे रे फेरन, हीरा मोती वेचे रे घोडेना डोरा। बाप दादा कडा मळीये पर, हीरा मोती वेचे रे घोडेना डोरा। ए कोनी हारे हिम्मत ओ चलगे मरण, यासे बाप दादा कना। आसे वाघे पेट साळिया मागे रे, गोर गोर गोरू बाबा मागे रा। वाघे सोबत बातू साप मारे रे फेरन, हीरा मोती वेचे रे घोडेना डोरा। कोनी हारे हिम्मत ओ चलगे मरण, असे बाप दादा कना मळीये। असे वाघे पेट साळिया जलम गे रे। गोर गोर गोरू बाबा मागे रा। वाते कुचुम तोन गोर समाजरी। अरे! रणे माई कुदी बापू झलकारी छोरी। जाती दारू देख वो चलेगी मरण। अरे बाप दादा करा मळीये बरा। या वाघे पेट साळिया जलम गे रे। गोर गोर गोरू बाबा मागे रा। हो, हो। नारायण भ्या, ई उदाहरण का छ? तार दादारच बाप। हा, सुरेश भ्या। हा। दादा केर सोबत बातू रमो? वाघे सोबत। सुरेश भ्या, हम शिकारेन जामेले। वा। दादा, हा, वाघे सोबत बातू रमो। हा वा। आणि मार काका, मार चुलत काका र। वा। मार काकान डुकर फाड नाको। नारायण, विचार करेर वात छ। हा वा। काकान डुकर फाड नाको। आणि दादा आणि दादा वाघे सोबत बातू रमो। करण कच, वाघे सोबत बातू साप मारे रे फेरन। अरे बाप दादा रे घोडे डोरा। कोनी हारे हिम्मत ओ चलगे मरण। अरे बाप दादा करा मळीये बरा। अरे वाघे पेट गोर गोर गोरू बाबा मागे। ए शिकारेन जाव जना भळताणी भाई। अरे! डोकरेती सस्यालाय धबाताणी लाई। वा, वा, वा। सेरे घर भागा दिने लोईरे कारण। असे बाप दादा केना बळी बरा। असे वागे पेट सारी आज लमागे रे। तोड तोड करू मावाला मागे। वागे सोबत बातू साप मारे रे फेरा। हिरा मोती वेच रे गोरे ढोरा। कोनी हारे हिम्मत ओ चलगे मारा। असे बाप दादा करा बळी बरा। असे वागे पेट सारी आज लमागे रे। तोड तोड करू मावाला मागे। जय सेवालाल, जय सेवालाल। जय सेवालाल।